अरे हाँ ना वो, कहाँ चटक गेस? ओतेक जुहर ले तो लक्कर लक्कर करत रहेस। बस थोरेच कर रुक जी, एक कनिक ए दे लिपस्टिक ला लगा के आत हंव। सारा डौकी, ए दे एक कनिक एक कनिक कहत कहत 12 ला बजो देस, अउ 8 बजे के तैयार होत हवस, अउ अभी ले नहीं होय हस। भगवान जाने रे भाई, कइसनहा तैयार होत हस त तहींच जान। 2 मिनट अउ लगही जी, थोरेच कर रुक जा। तोर तैयार होय के देखे ना, मोर मती छरिया जाथे वो। अगर आज राखी तिहार नहीं रहितिस ना, त जातेंव नहीं मैं तोला लेके सारे ला गली किंदरे चल देतेंव। रोगहा नहीं तो, अइसने परेतिन असन चल दंव का रे, हैं? मोर पूरा संगी सहेली मन आए होही, त उंकर ले सुघर दिखेंव त तो बनही। सोज बाय चुपे चुप अगोर मोला, 2 मिनट म तैयार होके आत हंव मैं ह। मर साले लेके मोला काय करे ला, तैयार होके आके मत आ, मैं बइठे हंव वही जगह चुपे चुप। ये बाबू, तैं कहाँ जात हस गा तैयार उयार होके? आज राखी तिहार हरे बेटा, त एकरे सेती तोर ममा मन घर जात हवन। त महूं ल लेग जा न गा। तहूं ह हमर संग गाँव चल देबे, त घर ल कोन राखही बे? वाह गा बाबू, तहूं अइसे गोठियाथस जना मना तोर घर म थोकड़ा भरे हवय, जेन ला चोरा के कोनो लेगही। साले नहीं तो कइसे अलकरहा गोठियाथस रे? त कस गा, हमर घर म का हे तेन ला राखे ल लगही, बता तो। साला ला चोर घला मन घर म आही ना, त कुछु लेगे के बजाय दे के जाही उल्टा। अरे साले, चोर मन ह चोर हरय, कुछु न कुछु ओमन लेगे के चीज पाइच जथे। कुछु नहीं पाही ना, त अंत काल म चाउर दार ला पाही। चाउर ला चोरी करके काय पाही गा? पूरा छत्तीसगढ़ म सारे ला हमर कका ह फ्री म चाउर बांटत हे, ककरो घर कमी थोड़ी हे चाउर के त लेगही। भइगे रे मोर ददा, चुप हो जा, तहूं ला लेगहां, चल जा तैयार होके आ। मोला का तैयार होए लगही गा, मैं त अइसने चल दूहूं। ले चल घुच, महूं ल गाड़ी म बइठे दे। साले नहीं तो अइसने नंगरा जाबे का रे? जा पहिली पैंट पहिन के आ। नवा पैंट ले हस तेन ला पहिन लंव का गा? अरे जा ना बे, कोनो ल होय पहिन ले, साले नहीं तो पुचुर पुचुर करत हस। तहूं ला देखथंव ना बाबू, त एक कनिक म सटिया जाथस गा। का बतांव रे साले मन ला, पूरा पागल पागल मन मोरे घर म भरे हवय। ले चल जी, चली अब। अब रुक ना वो थोकन। ये दे देख, अब तोरो चाल ला। ओतका टाइम ले तैयार नहीं होय के काय काय करत रहेस, अब तैयार हो गेंव त रुक ना वो थोरकन कहत हस। अरे साले डौकी, पूरा बात ला तो सुन ले ले रे। काय बात हे, हैं? काय बात ला सुनंव मैं ह तोर? दिन भर कुकुर कस काय काय करत रहिथस। अरे साले डौकी, वो टूरा छेदरी घला जाहूं कहत हे, तेने ला अगोरे बर रुक कहत हंव त तोला समझ नहीं आते। पैंट पहिने बर गए हवय, पहिन के आ दे ओहू ला। अउ छेदरी लेग जाबो त घर ला कोन देखही गा? अरे नहीं लगय ना वो, संझा तक आ जाबो। तोइच मन जानिहा रे भाई, बाप बेटा घर म चोरी उरी होही त। ले चला गा। मैं कती बइठंव गा? ले आघू मा बेटा, आघू मा। मोला लंडा नानचक लइका असन आघू म बइठार दया। सुघर बइठत घला नहीं बनत हे। चुप साले, नानचक लइका नोहस त का बड़का डौका लोग हो गे हस रे? त नहीं गा, मोला आघू म बइठार दे हवा, अउ सुघर बइठत नहीं बनत हे। गाड़ी उतकत हे त ठकरस ठकरस कूलर लागत हे मोर। अरे चुप भइगे, धीरे धीरे चलाहूं, अब नहीं उतकय गाड़ी ह। तहूं मन ल गा, जना मना आन कोई हे तइसे लड़त रहिथा। देखत नहीं हस ओ, ए टूरा कइसे गोठियात हे तेन ला? मैं काय गोठियात हंव गई, सही तो कहत हंव। गाड़ी एको कनी कुदकथे त ठकरस ठकरस कूलर लागथे कहिके। साला तेकरे ले तोला कहत रहेंव, मत जा रे, मत जा, अइसे कहिके। तभो नहीं माने आज। अउ अब ठकरस ठकरस तोर कूलर लागत हवय, हत रे साले। देख गा बाबू, अब मोला रद्दा बाट म गारी गुत्ता मत दे, अच्छा नहीं लगय ना। त साले नहीं तो सोज बाय चुपे चुप बइठे रही। अउ काय काय करबे, त गारियो दूहूं अउ थपरा मारबो करहूं तोला। ए दाई वो, ए बाबू अच्छा नहीं हे, एला बदल दे कहिथंव त बदलबो नहीं करत हस। चुप रोगहा, एह कोनो टीवी के चैनल हे का रे, तेला बदल दंव? तोर बाबू हरे रे, एला नहीं बदले सकंव। अउ बदलातिस त कब के बदल डरे रहितेंव रे भाई। साले डौकी, तुमन मोर बारे म अइसने सोचथव रे? मर गेंव साले मैं ह तुंहर बर डौकी लइका बर कमात कमात, अउ तुमन मोर बारे म अइसने सोचथव। ये नहीं जी नहीं, ए टूरा ल अइसने बतात रहेंव, मजाक वाला गोठ ताय। तेनो ला तुमन दिल म ले लया जी। अच्छा चल ले, ठीक हे, त मजाक के बात हे त, नहीं त फेर अभीच्चे। अभीच्चे? हैं? एकर आगू का कहना चाहत हस? काय कर लेते तैं हमर? कुछु नहीं कर सकतेंव वो, घोलंड के रो देतेंव। अच्छा, ले चल, ठीक हे त। पाँव परत हंव गा बाबू। खुश रह बेटी, खुश रह। अरे छेदरी, चल तोर नाना के पाँव पर। ले नहीं लगय बेटी, नानचक लइका ए ह। लगही कइसे नहीं बाबू? अपन ले बड़े के पाँव पल्लगी नहीं करही त कइसे बनही? ले चल रे टूरा, पाँव पर बाबू के। नाना ह नहीं लगय कहत हे लंडा, अउ तैं पाँव पर, पाँव पर कहत हस। न गा नाना, पाँव परे ल नहीं लगय। हाँ हो रे बेटा, नहीं लगय। ले जा, भीतरी म जा तैं ह। तोर ममा ला भेजबे, तोर अम्मा ओला राखी बांधही। ममा गा, अरे अपन रूम म जाके सुते हे रे बेटा, जा जगा लेबे ओला। हव नाना। त कइसे बेटी, तहीं बस आए हस का? हमर दमांद नहीं आइस? अहू ह आए हे बाबू, गाड़ी ल स्टैंड करत रिहिस ना, त पछवाए हवय। ले काहीं नहीं होय बेटी। पाँव परत हंव बाबू। अउ सब बने बने बेटा? काय बने बने गा, जब ले तोर बेटी ल शादी करे हंव ना, तब ले खाए बस ल मिलथे, पिए ल तो मिलबे नहीं करय। एसने गाँव गवती ले आथंव त पिए ल मिलथे। ले चिंता झन कर रे बेटा, आज मिलही तोला, मंगाहूँ तोर बर। ले बइठ कुर्सी में, बइठ, बइठ। त बाबू, हमर सारा ह नइ दिखत हे गा? ओ साला ह पी पा के सुते हे गा, रात दिन तो ओकर पियाईच हे। ले काहीं नइ होय बाबू, अभी एंजॉय करन दे, बर बिहाव नइ होय त, बर बिहाव हो जही त कहाँ ले पिए ल पाही गा? तैं कुछु नइ जानस बेटा, ओ साला ह एतका दारू के आदी हो गे हवय कि नइ पावय ना त ओकर हाथ गोड़ ह डोले ल लगथे। नइ लगय बाबू, तैं चिंता झन कर, सब सुधर जही। डौकी के पाही परही ना, त ओकर सब गड़ मस्ती सटक जही गा। दारू तो बहुत दुरिहा के बात हे। का पता रे बेटा। या भांटो, कब आय यार? अरे साले, भांटो कब आय यार कहत हवच? चल ओकर पाँव पर। परत तो हंव गा, एक कनिक म खिसिया जाथच। पाँव परत हंव भांटो। कस रे सारा, ए हाथ गोड़ म पूरा काय लिखवा डरे हच रे? खीखा कन ले। ए ह ना भांटो, दारू के ब्रांड ए गा, भुलावा मत कहिके लिखवाए हंव। एतके कन दरुहा हो गे हच रे भड़ुआ नहीं तोन। ये दीदी, तहूँ आए हच वो? त आहूँ कइसे नहीं रे भड़ुआ नहीं तोन। आज रक्षाबंधन नो हे, ले बइठ, तोला राखी बांधहूँ। पाछू बांधबे वो, अभी एको पौवा मार खा ले लंव तेकर बाद। कस बाबू, ए टूरा ला सोंटते सांटते नहीं गा, एतेक तार बिगड़ गे ते ह, राखी घला ला नहीं बंधवात हे, पहिली दारू पी ले लंव त बंधवाहूँ कहत हे। अब काय करंव बेटी, एके ठी टूरा हे त मया मया म बिगड़ गे साले ह। ले त बाबू, मैं ह ना पारा मोहल्ला के टूरा मन ला राखी बांध के आत हंव, हमर भाई ह तो दारू पिए ल गे। ले ना त बेटी, काय होही, ले जा। अलवा जलवा वीडियो बनाए हन यार, पसंद आइस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब मार देहा। अउ एकर आघू कहानी ला देखबो अगले भाग म। तब तक तुमन हमर चैनल म जाके आने वीडियो ला देखा जावा।